हमारे पास 20 से 25 पेशेंट्स डेली प्रेजेंट होते हैं विद मोटरसाइकिल एक्सीडेंट जिन लोगों ने हेलमेट नहीं पहना। अगर हम सिर्फ एक हेलमेट पहन लें तो हम 80% से 20% पे आ जाए। वार्डन्स और ट्रैफिक के जो एहलकार हैं जब वो किसी का चालान करते हैं तो उनको एजुकेट भी करें, ये आपकी प्रोटेक्शन के लिए सब। चिंची वालों को भी हेलमेट पहनने की जरूरत है। चिंची रिक्शा क्योंकि एक मोटरसाइकिल की एक्सटेंशन ही है तो उसको भी ये हेलमेट पहनना चाहिए। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। वेलकम टू पॉइंट आउट विद सिद्रा इफ्तिखार। व्यूअर्स, आज पॉइंट आउट में हम एक स्पेशल अवेयरनेस प्रोग्राम के साथ हाजिर हैं। आज हम बात करेंगे हेलमेट ना पहनने की वजह से जो एक्सीडेंट्स, जो सर्जरीज हम लोगों को पेश आती हैं, जो लोगों को पेश आती हैं, आज हम उस इशू पे बात करेंगे। और हमारे साथ बहुत ही रिनोन डायनामिक डॉक्टर गुलरेज जुल्फ़कार साहब मौजूद हैं। आज हम डॉक्टर गुलरेज साहब से पूछेंगे कि हेलमेट ना पहनने से क्या क्या सफ़र करना पड़ता है। अस्सलाम वालेकुम डॉक्टर साहब। वालेकुम अस्सलाम। जी डॉक्टर साहब, वेलकम टू आवर शो। थैंक यू वेरी मच। अच्छा डॉक्टर साहब, मुझे बताइए हेलमेट ना पहनने की वजह से कितने % पेशेंट आपके पास डेली आते हैं, मतलब डेली बेसिस पे कितनी % है? मतलब कि हम जिनाह हॉस्पिटल में मुंह चेहरा जबड़ा सर्जरी डिपार्टमेंट में सर्विसेज प्रोवाइड कर रहे हैं 2011 से। मुंह चेहरा जबड़ा सर्जरी एक नई स्पेशलिटी है जी, और ये बहुत कम है पाकिस्तान में। कम लोग हैं, जैसे कि पूरे पंजाब में इसके सिर्फ 3 सेंटर्स मौजूद हैं टर्शरी केयर हॉस्पिटल्स में, जिसमें 2 हॉस्पिटल्स लाहौर में मौजूद हैं, मेयो हॉस्पिटल और जिनाह हॉस्पिटल, और तीसरा डिपार्टमेंट मुल्तान में मौजूद है। अच्छा, क्योंकि हम मतलब टोटल वी हैव 3 सेंटर्स पूरे पंजाब के अंदर, गवर्नमेंट सेक्टर के अंदर ये 3 सेंटर्स मेजर मौजूद है। ठीक है। चौथा एक छोटा डिपार्टमेंट नवाज शरीफ हॉस्पिटल यकी गेट में भी मौजूद है, लेकिन वहाँ पर 24 घंटे इमरजेंसी सर्विसेज प्रोवाइड नहीं की जाती। और जिना में, जिना हॉस्पिटल में 24 घंटे इसकी इमरजेंसी सर्विसेज प्रोवाइड की जाती हैं। क्योंकि हम मोटरवे के ईस्टर्न कॉर्नर पे बैठे हुए हैं तो मुल्तान से लेकर मुल्तान रोड का सारा लोड हम लोग रिसीव करते हैं, और दूसरा मोटरवे के भी सारे एक्सीडेंट्स जो हैं हम लोग यहाँ पर रिसीव करते हैं। साइड बाय साइड लाहौर के अंदर जितने मोटरसाइकिल एक्सीडेंट्स हैं और चिंची रिक्शा के अंदर जो एक्सीडेंट्स होते हैं वो भी सारे पेशेंट्स। अच्छा, चिंची रिक्शा वालों के भी एक्सीडेंट्स जी हो रहे हैं? बिल्कुल, जी बिल्कुल। चिंची वालों को भी हेलमेट पहनने की जरूरत है? जी, चिंची रिक्शा वाले जो हैं वो स्पीड लिमिट्स को ऑब्जर्व करें, और चिंची रिक्शा क्योंकि एक मोटरसाइकिल की एक्सटेंशन ही है तो उसको भी ये हेलमेट पहनना चाहिए। हेलमेट ना सिर्फ चेहरे और जबड़े को प्रोटेक्ट करता है बल्कि दिमाग की भी हिफाजत करता है और गर्दन की हड्डियों की भी हिफाजत करता है। ठीक है। हमारे पास डेली आपके सवाल के मुताबिक 20 से 25 पेशेंट्स डेली इमरजेंसी में प्रेजेंट होते हैं। चेहरे के, दिमाग की हड्डियों के फ्रैक्चर्स के साथ। अगर ये लोग हेलमेट इस्तेमाल करें तो ये रेट 80% से शायद 15 to 20% पे आ जाएगा। अच्छा, मतलब हेलमेट ना पहनने की वजह से इतने ज़्यादा पेशेंट सीरियस कंडीशंस में हमारे पास इमरजेंसी में प्रेजेंट होते हैं। ठीक है। अच्छा डॉक्टर साहब, ये जो एक्सीडेंट्स होते हैं तो उसके बाद वो जो सफ़र करते हैं और जो उनकी फैमिली सफ़र करती है उसके बारे में बताएं, क्या वो कंप्लीट ठीक हो जाते हैं? जी देखें, चेहरा इंसान का वो हिस्सा है जिस्म का जो कि कपड़ों से कवर्ड नहीं होता। बिल्कुल। ठीक है, बिल्कुल। आप किसी इंसान से बात बाद में करते हैं, उससे मिलते हैं, सबसे पहले आप उसके चेहरे से ही उसकी पर्सनैलिटी को असेस करते हैं। ठीक है, चेहरा जो है उसमें मुंह भी है, जुबान भी है जिससे आपने बात करनी है। जबड़े जो हैं वो इंसान के इसलिए हैं ताकि हम खा पी सकें। ठीक है, अगर किसी बंदे का जबड़े का फ्रैक्चर होता है तो ना सिर्फ उसको बोलने में दुश्वारी आती है जिससे वो अपना एक्सप्रेशन देता है या अपनी जॉब पे अच्छे तरीके से काम कर सकता है, बल्कि अपने खाने पीने की रिक्वायरमेंट को पूरी करने के लिए भी वो सफ़र करता है। बिल्कुल ऐसे ही। अगर एक फैमिली के अंदर हेड ऑफ द फैमिली जो है उसका जबड़े का फ्रैक्चर हो जाता है, क्योंकि मैंने आपको पहले बताया कि इसके बहुत कम डिपार्टमेंट्स हैं जो कि इस चीज़ को डील कर रहे हैं, जिसके लिए हमारे पास बहुत ज़्यादा लोड होता है और एक लंबी वेटिंग लिस्ट भी है इन पेशेंट्स को मैनेज करने के लिए। अच्छा। हफ्तों के लिए वो हॉस्पिटल में एडमिट हो जाते हैं। जब उनका आफ्टर एक्सीडेंट ठीक है, एडमिट होते हैं, फिर उनकी बारी आती है ऑपरेशन की। जब उनका ऑपरेशन कर दिया जाता है तो टोटल 6 to 8 वीक्स लगते हैं उनको रिहेबिलिटेट करने में इनिशियली।
اچھا 6 سے 8 ہفتے کے بعد وہ اپنی نارمل ڈائٹ کی طرف آہستہ آہستہ آتے ہیں اور ٹوٹل 3 سے 6 مہینے کے لیے پیشنٹ کمپرومائز ہو جاتا ہے, نہ صرف کھانے پینے کے لیے بلکہ بولنے کے لیے بھی. اچھا, اور سائڈ بائی سائڈ فیملی بھی کمپرومائز. بالکل, فیملی الگ سفر کر رہی ہے, پیسے الگ لگ رہے ہیں, اور اگر کوئی اسٹوڈنٹ ہے اس کا ٹائم الگ ویسٹ ہو رہا ہے. تو ڈاکٹر صاحب اگر ہیلمٹ کی پراپرلی امپلیمنٹیشن ہو جائے اور ہیلمٹ پہنا جائے تو کتنے % ہم اس چیز کو بچا سکتے ہیں؟ جیسے میں نے پہلے ذکر کیا کہ ہمارے پاس 20 سے 25 پیشنٹس ڈیلی پریزنٹ ہوتے ہیں ود موٹر سائیکل ایکسیڈنٹ جن لوگوں نے ہیلمٹ نہیں پہنا. ہیلمٹ پہن کے ایکسیڈنٹ مطلب اگر ہیلمٹ پہن کے وہ موٹر بائک ڈرائیو کرتے ہیں اور خدا نہ خواستہ ان کا ایکسیڈنٹ ہوتا بھی ہے تو ان کی ریڈکشن 80% کم ہو جائے گی. یہ 25 سے 30 پیشنٹ سے 2 سے 4 پیشنٹ ڈیلی پر آ جائیں گے جن کے لیے چہرے کا ٹریٹمنٹ کرنا اور وہ فریکچر سے بھی بچ جائیں گے اور ان کے چہرے کے چوٹوں کا ٹریٹمنٹ جو ہے وہ بھی آسان ہو جائے گا. اچھا, یعنی کہ اگر وہ ہیلمٹ پہنتے ہیں تو 80% سے وہ 20% پہ آ جائیں گے. جی اچھا ویورز, یہ بات یہاں پہ نوٹ کرنے والی ہے کہ اگر ہم صرف ایک ہیلمٹ پہن لیں تو ہم 80% سے 20% پہ آ جائیں گے. جی بالکل, ٹھیک ہے. تو ڈاکٹر صاحب اب ویسے تو ہمارے لا میں اب کافی اس پہ اب فائن بھی ہو رہا ہے اور امپلیمنٹیشنس بھی ہو رہی ہیں, تو آپ کوئی اور آپ کو لگتا ہے کہ فائن از انف یا کچھ اور بھی ہونا چاہیے؟ دیکھیں جی, ایڈلٹ لرننگ کا جو پرنسپل ہے نا وہ صرف سزا نہیں ہے. فائن کرنا ہماری گورنمنٹ نے اس چیز کو ٹیک اپ کیا ہے, حکومت وقت نے, کہ اس کے لیے جوڈیشری میں لا بھی بنایا گیا ہے اور اس کو امپلیمنٹ بھی کروایا جا رہا ہے. بالکل کروایا جا رہا ہے اور یہ بہت اچھا خوشائن سٹیپ ہے. لیکن مطلب آج کل کا یہ ایک ہاٹ ایشو ہے, ہیلمٹ پہ بہت کام بھی ہو رہا ہے. لیکن میری ریکمنڈیشن ایک ضرور ہوگی کہ فائن کے ساتھ ساتھ اویئرنیس پروگرام بھی ہو. جیسے کہ ہم نے اپنی وارڈ کے اندر جتنے بھی پیشنٹس آتے ہیں, جب وہ ٹریٹمنٹ ان کا ہو جاتا ہے تو جاتے ہوئے ہم ان کو ایک اویئرنیس کا پورا سیشن دیتے ہیں 5 سے 10 منٹ کا, جس میں ہم ان کو گائیڈ کرتے ہیں کہ آپ نیکسٹ ٹائم بھی بائک بھی آپ نے ڈرائیو کرنی ہے, آپ نے گاڑی بھی چلانی ہے, تو اگر گاڑی چلا رہے ہیں تو سیٹ بیلٹ پہن کے چلائیں, اگر آپ موٹر بائک ڈرائیو کر رہے ہیں تو آپ ہیلمٹ پہن کے چلائیں. ہاں, مطلب لوگ اتنا سیریس نہیں لیتے ہیلمٹ کو, ایک مطلب ابھی ایک ضرورت ہے. جی بالکل. تو ہمارے ٹریفک وارڈنس اور ٹریفک کے جو اہلکار ہیں جو اس کو کنٹرول کر رہے ہیں, ان کو بھی چاہیے کہ بڑے سافٹ انداز میں جب وہ کسی کا چلان کرتے ہیں تو ان کو ایجوکیٹ بھی کرے بڑے پیار سے کہ ہم یہ آپ کو سزا دینے کے لیے نہیں کر رہے ہیں, یہ آپ کی پروٹیکشن کے لیے سب کچھ کیا جا رہا ہے تاکہ آپ کو ان چوٹوں سے بچایا جا سکے اور آپ اپنی زندگی خوشائند گزار سکیں. مطلب یہی ایک بہت امپورٹنٹ چیز ہے کہ اگر ہیلمٹ پہن لیا جائے تو ہم 80 سے 20% آ سکتے ہیں. اگر ہمارے ویورز, ہمارے میل حضرات یہ بات سمجھ لیں تو ہم بہت سی چیزوں سے بچ بھی سکتے ہیں. جی بالکل. جی ویل, تھینک یو سو مچ ڈاکٹر صاحب, آپ ہمارے اس اویئرنیس پروگرام میں آپ آئے, آپ شامل ہوئے. انشاءاللہ نیکسٹ بھی ہم اس پہ بات کریں گے, کمپین چلائیں گے ہم انشاءاللہ. بہت شکریہ جی, تھینک یو سو مچ. تھینک یو جی ویورز, آئی ہوپ یو لائک ٹوڈیز شو ویلیوبل. سی یو ان آور نیکسٹ شو ود آور نیکسٹ گیسٹ.